दीदी तुम घर को आज आसी कौन कर स्पेशल आज पा मंगलवार कौन करी बाड़िया डालमा टे कर बाड़िया डालमा ठीक अच्छे तो चाहनी भी सा तो पहसा कचरा लगे तू लगो चुपस तो चाहनी भी सा तो पहसा कचरा लगे तू लगो चुपस तो चाहनी हाँ दीदी बढ़िया है पूरा खाई दे